सरपंच साहब, एला कोन करे हमर गांव में? नहीं जाना भाई, मैं नहीं जाना कोन करे हे। या तो इसने बहुत बेकार चीज हे हमर गांव में, आदर्श गांव में बहुत बड़े धब्बा हे। एकर पता सिर्फ एक आदमी लगा सकथे, वो हरे सीआईडी। रुक, मैं फोन लगावत। हाँ, लगा। Hello, CID. ओहो, बड़ी ही दर्दनाक घटना है साढ़ू के, बड़ी ही बेरहमी से किया गया लगता है। ओ टूरी तो कब के छोड़ के चल दिस, ओकर तो सिविलियन हो गया हवय अभिच्चे। अब बोल सर, भैरा हे थोकन ए हा। कतना देर हो गे होही फालोन के ओला, कतना देर हो गे? एला तो 5-6 घंटा हो गे होही। कुछ तो गड़बड़ हे मया, कुछ तो गड़बड़ हे। मया त अभी ले नइ आय सर। हैं? काबर नइ आय? वो का हे, अब्बड़ मोट्ठा हे, गाड़ी में नइ आवत रहिसे, तो अपन यहाँ नइ आवत सर। झकमकहा साड़ी वो, झकमकहा साड़ी ना, झकमकहा। ए, ते अपन नजर के आदत ला सुधारते हैं। हेलो। ओ my God, क्या? कोन जगह? हाँ, ठीक। का होगे सर, काकर फोन रहिसे? जल्दी गाड़ी निकालो इंद्रजीत, जल्दी गाड़ी निकालो। गाड़ी वाला चल दिस सर, ओकर किराया अतके दूर के रहिसे। अरे यार, जोगी तरिया में ना कोतरी मछरी चघा दिसे, आजो नहीं मिल पाही, तइसे लागथे यार। मया घलो आवत हो दे। मैं निकला ओ गड्डी लेके, ओ रस्ते पर, ओ सड़क में एक मोड़ आया, मैं उठ दिल। बता, कोन ला तोड़ना हे? कोन ला तोड़ना हे? अभी कोनो ल तोड़ना ओड़ना नहीं है, जब देखबे तब तोड़ना है, तोड़ना है, तोड़ना है। मया, तै फालुन के एक साथ जांच पड़ताल कर, मैं गांव वाले मन करा ना पूछताछ करके आत हूँ। चल इंद्रजीत। मया, एला लेब लेके चलना रहिसे। कहाँ लेगबो सर? ते कुछ धर के नहीं आयस का? वाह, मैं काबर लाहाँ? अरे, तो जा कुछ ढूंढ के ला, जेमा एला लेगत बन जाए। रुक, लाना। तब तक मैं करो जांच पड़ताल कर। हमर घर में महिला आय रहिसे, मस्त खट्टा में रांधतिस, मजा आ जतिस। मोर मूड नहीं रहिस खाए। साहब, एला मैं देखे हूँ, बताओ का मैं कोन करे? चुप, तोर करा पूछना रहितिस त सीआईडी वाले ल का हमन छट्ठी में बलातेन? तोला का लगथे, कोन करे होही इसने गंदा काम ला? मोला त लगथे सर, कोनो जानवर करे होही। अइसना बर्बादी वाला काम कोनो जानवरे कर सकथे। मोला त लगथे एला बघवा करे होही। तोहर गांव में शेर घलो आथे? बघवा त नहीं आवय, हाथी आथे हमर गांव में, वो कर सकथे का? अब अतेक बड़े घटना घलो नो हे, हाथी तो नहीं लगत, गोरिल्ला कर सकथे। आथे का गोरिल्ला तोहर गांव? ये का गोरिल्ला हे? ये कोन गांव में रहिथे? तुमन एकदम जोजवा छो का रे। तोला का लगथे फालुन के? कोन करे होही इसने काम ला? बॉस, देखे में तो ये एनाकोंडा के लागत हे। यहू जोजवा छे साले हा। पता नहीं सरकार तुमन ला काय बुता के पैसा देथे, समझ नहीं आय कैसे पैसा देथे तुमन। मोला तो लागथे इसने काम ला ना डायनासोर करे होही। अरे बइहा गे हो का यार तुमन हा? अतका टाइम ले तुमन ला पता नहीं चलिस साहब, हैं? अलग सित्था अलग फर दिखत हे, जइसने खाए तइसने उलदे हे, हैं? वो मनखे के हागे हरे, अतका टाइम ले का मतलब वो टमड़त हे, ओकर साइंटिस्ट होस का मतलब? अभी तक वो पता नहीं चला सकिस। मनखे हागे हे भैया, मनखे हाग के गे हो मेले, वो हरे वो हा। ते ज्यादा बात झन कर, एकर पता ना पोस्टमार्टम रिपोर्ट आए के बाद पता चलही। ए लो सर। ये तो एकदम खाली, एला काबर लाए हस? सैंपल लेगबो सर, लैब, लैब। त ये मिठाई डब्बा में कोन लेगथे एला? का हे ना सर, झिल्ली में लेगबो त अच्छा नी लागे, तेकर सेती एला धर के लाए। चल ठीक हे त, चल उठा लाग। अरे, खाली हाथ में कोन उठाथे? ले ना सर, कुछु नी हो, मैं धो लूँ ना हाथ ला। अरे, खाली हाथ में उठाबे तोर फिंगरप्रिंट आ जाही, तहीं धरा जाबे। एक काम कर, रुक, पहले ग्लव्स पहिन, ओकर बाद उठा। ए, ले सर, अब एला कइसे करां? ओला फेंक दे इही में। चल रे भैया, मुक्ति मिलिस हे मोला। अउ धर ए डब्बा ला। जय जोहार संगवारी हो, मैं अशांत सिंह राजदूत आप मन के स्वागत करता हूँ छत्तीसगढ़िया सीआईडी में। ये घटना छत्तीसगढ़ के एक छोटे से गांव की है, जहां स्कूल से छुट्टी होने के बाद तीन चार छोटे छोटे बच्चे गांव के बाहर पट्ट भाठा में गिल्ली डंडा खेल रहे थे। आगे होने वाली अनहोनी से अनजान एक बच्चा खेलते खेलते जब गिल्ली लेने गया तो वहां का खौफनाक मंजर देखकर वो बच्चा एकदम से सहम गया। उस बच्चे ने वहां कुछ ऐसा देखा जिसे देखकर बड़े बड़े अपनी नाक बंद करके अपनी आंखें फेर लेते हैं या फिर मेचका बरोबर ऐसे ऐसे कूद काद के वहां से निकल लेते हैं। अब तक गांव वाले और सीआईडी वाले इसी अधेड़बुन पे लगे थे कि आखिर इस अजीमोशान शहंशाह पाप को अंजाम किसने दिया था और क्यों। अब तक की हुई जांच पड़ताल से ये तो साफ हो चुका है कि इस घटना को किसी मनुष्य प्रजाति के जानवर ने ही अंजाम दिया था, पर आखिर कौन है वो आदमी, ये जानना अभी बाकी था। आखिर कौन है ये लोग जो बिना डरे ऐसी आपराधिक घटनाओं को अंजाम देते हैं? आखिर हमारे देश को ये हो क्या रहा है? खैर, कई बार जैसा होता है वैसा दिखता नहीं है और जैसा दिखता नहीं है वैसा ही होता है। आखिर कोनो अइसना कइसे कर सकथे सर? दुनिया बड़ा जालिम हे इंद्रजीत, बहुत जालिम हे। आजकल कोई भी कुछ भी कर सकथे। सही कहाथस साहब, दुनिया बड़ा जालिम हो गे हे। अइसना घटना हमर आदर्श ग्राम में पहली बार होए हे, काबर कि घरों घर सेप्टिक बने, तभो ले देख ना आदमी मन हाग के चल दिस। वइसे तुंहर मन में सबसे पहिली देखिस कोन हे ओला? ओ लइका मन देखे रहिसे, फेर ओमन हमेका हरा म भर्ती हे। का हे, ओमन ला भारी सदमा लगे हे साहब। ये अपनी तरह का पहला केस है फारून के, पहला केस है। कुछ पता चला किसने किया होगा? क्या बताऊं बॉस, जब से वो टूरी छोड़ के गे हावय, तब से मोर मन नहीं लगे बॉस। रुक जा सर, ए अपन हेडफोन ला लगाए बर भुला गे। कुछ बोलिस हे का वो? हाँ, कुछ बोलिस का बॉस? कहीं अइसे तो नहीं हो सकत सर, ए घटना ला कहीं अउ अंजाम देके हमन ला गुमराह करे बर इहाँ लान के छोड़ दे होही? नहीं इंद्रजीत, नहीं। घटना स्थल में देख ना कतना पानी बोहाय हे। वो चीख चीख के बतावत हावय कि घटना ला इहीच मेर अंजाम दे हे, कोनो दूसर जगह अंजाम नहीं दे गे हे। अतना तो साफ हे, इही तीर तखार के गांव के कोनो आदमी एला करे हे। मोर डौकी कसम साहब, मैं नहीं करे हंव। त तोर लई? मोर डौकी कसम साहब, मोर लइका भी नहीं करे। वो तो हमू मन ला पता है, तोर बिहाव नहीं हे त तोर लइका कहाँ ले होही? मोला त लगथे इही आसपास के मन हरय जेन ए काम ला करे हे। सरपंच साहब, मोला त पता है, बताओं का? चुप कर, तहीं बता देबे त का हमन में चरोटा भाजी लुए ला हन? कुछ समझे सर? हो न हो, सरपंच भारी किरिया कसम खात हे, उहीच करे हे, इहीच हरय। ठीक है ना, लास्ट में पता नहीं चलही नहीं, तो इही ल बना देबो ना। सर, एक बात तो साफ है, शख्स बड़ा ही शातिर है। कोनो कतको शातिर रहय, फिर कोई न कोई सुराग तो छोड़बेच करही। पता नहीं कोन कसाई हे जेन ए काम ला करके चल दिस। वो तो किस्मत अच्छा हे जेन लइका मन देख डरिस, नहीं तो कोनो खून डरतिस ना तो ओकर जिंदगी बर्बाद हो जतिस अभी। ते चिंता मत कर सरपंच, मैं ह ना कोनो न कोनो इही गांव के ला अपराधी बना दूं, चिंता मत कर। तुमन ला काकरो ऊपर शक हे का? हाँ सर, ये काम ला एके आदमी कर सकथे, अउ ये घिनौना काम ला सिर्फ चेतन फट्टू ही करे हे। हाँ, वही कर सकथे। चेतन फट्टू। कोन हरे ये चेतन फट्टू? वाह, चेतन फट्टू बहुत खतरनाक हे साहब। वो अइसने मंझनी मन रेंगथे, तेमा दरवाजा फइर के ओत जथे, सांझ के रेंगथे, दिया बत्ती बुझा जथे। अउ वो जब चिल्लाथे साहब, तब पर्दा उर्दा उदर जथे। अउ ऑल टाइम वो हंसिया बौसला टंगिया धर के घूमथे साहब। बहुत खतरनाक हे चेतन फट्टू। हमर गांव में ओकरे दहशत हे पूरा। कुछ तो गड़बड़ हे मया, कुछ तो गड़बड़ हे। हेलो, ओ my God, क्या? कोन जगह? कइसे? का होगे सर? काकर फोन हे? गाड़ी निकालो मया, गाड़ी निकालो, जल्दी निकालो। तोला बताया सर, गाड़ी किराया के दूरिहा हे, गाड़ी चल दे। का होगे बता? वो क्या है ना, गांधी चौक में ना भंडारा बट रहा है। गऊ, का मिलत हे भंडारा में? खीर पूड़ी मिलत हे। ए ले सर, मोर वाहन ला धर अउ ते निकल। ठीक है, एक काम करो, तुमन ह ना चेतन फट्टू करा ना पूछताछ करो अउ सीधा ऑफिस में मिलहू, मैं खीर पूड़ी धर के आत हूँ। ठीक है? ठीक है सर। जी सर। जी सर। उपराहा लाबे, रांधे ल मत लागे। ठीक, ठीक है। हमरे मन के आए बिना खाए चालू मत करबे। ओके, ओके, ओके। एक जानकारी के अनुसार 1 अप्रैल सन 2000 में भारत सरकार द्वारा ग्रामीण भारत को स्वच्छ बनाने के लिए एक कैंपेन चलाया गया था, जिसको नाम दिया गया था टोटल सैनिटेशन कैंपेन, जिसे सन 2012 में निर्मल भारत अभियान का नाम दिया गया और उसी निर्मल भारत अभियान को सन 2014 में स्वच्छ भारत अभियान के रूप में पुनर्गठित किया गया। स्वच्छ भारत अभियान का मुख्य उद्देश्य खुले में शौच करने की मजबूरी को रोकना है, क्योंकि इससे अनेकों बीमारियां फैलती हैं। सरकार ने इससे मुक्ति पाने के लिए 11 करोड़ 11 लाख शौचालय पूरे देश में निर्माण करने की योजना बनाई है। बच्चा इतना सहम चुका था कि वो कुछ भी बोल नहीं पा रहा था। उस मासूम बच्चे का इलाज रायपुर के मेकाहारा में चल रहा था, जहां गांव वालों का शक चेतन फट्टू पर था। वहीं सीआईडी वाले ये जानने में लगे हुए थे कि आखिर कौन है ये चेतन फट्टू। अब तक जो हुआ था या होने वाला है, वो इतना हैरत अंगेज है कि आप उसकी कल्पना भी नहीं कर सकते। जब तक आप अपने आसपास नजर बनाए रखिए और अगर आपको हमारा ये वीडियो अच्छा लगा है तो इसे लाइक जरूर कीजिए और अपने दोस्तों के साथ शेयर करते रहिए। और हमारा अगला वीडियो और भी मजेदार होने वाला है, तो उसे देखने के लिए आप हमारे चैनल को सब्सक्राइब करना मत भूलिएगा और सब्सक्राइब करने के बाद जो बेल आइकन है उसे भी जरूर प्रेस कीजिएगा। जब तक मैं आसान सिंह राजदूत आप सबसे आज्ञा चाहता हूँ। मिलते हैं अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।